भाई, यो हुक्का भर के धर राख्या, क्यांतर बीड़ियां लाग रहे हो? तू बेरा ना किसा तंबाकू ल्याया सै, हुक्का पीण ते खांसी शुरू हो जा सै। मैं तो उस रघबीर का ही ल्याऊं हूँ भाई, आई साल इब का भी उस्से का ल्याया हूँ। ये वो उसने अलग बीज बो दिया हो तो बेरा ना। हाँ, तो चेक करके ल्याया कर ले। चलो, और ल्याऊंगा मैं 3-4 किलो तमाकू, बढ़िया देख के। अच्छा, वा कपास तो बो दी 2 किल्ल्यां में, लेकिन मौसम तो ठीक था जब बोई जब। अरे, इब तो या घाम की आग पड़ै है भाई, मेरे ख्याल तै तो या जामणी ए मुश्किल लागै है मन्नै। मन्नै भी इसा ए ढंग दिखै है। इब की बार राम जी करड़ा ए पाछा पड़ेगा, तड़के तड़के लू शुरू हो जा सै। के करां दे, ठीक सै, देख लेंगे, जब बणेगी तो ठीक सै, ना फिर बाजरा बोएं भाई उस पे। मैं तन्नै कहूँ, आधे दे दे, क्यों खामखा चक्करां में पड़ रहा सै? ना ना भाई, आधे ने किस तरह दे दें, फिर हम ठाली बैठे रहांगे। सारी उम्र करते आए हम, बता, म्हारे खातर कोई नया काम तो सै कोन्या। हमने तो यो जमींदारा ए करणा है। या ए बात तो तन्नै मैं समझाऊं सूं, सारी उम्र हो ली हमने खेती करते, इन बालकां ने संभलवा दे काम। भाई, टेम आओगा जब आप संभाल लेंगे। इब यो प्रदीप सै, यो तो ड्यूटी पर चल्या जा है, अर राज का इब कॉलेज पूरा होया सै, इन्हें थोड़े बहुत दिन हांड फिर लेण द्यो, नौकरी नाकरी की ट्राई मार लेण द्यो, पाछा आड़ै ए रह जाएगा। हाँ, या बात तो सही, नौकरी बिना के पार पड़ै सै, अपणी तो जिंदगी बीत गई भाई। के बच्या धोरै, कुछ ना, ढूंढ ढूंढ बणाया बस। भाई, पहले लोग साच्चे थे, साच्चे मन तै चाह्या करते एक दूसरे नै। आजकल तो सब मतलबी हो रहे हैं, मुंह पे दिखावा करेंगे और पाछे तै काट करेंगे। एक दूसरे नै खुश देख के सुहावै ए कोन्या। न्यू ए सै भाई। चलो ठीक सै, किमे तो कट गई, किमे और कट जाएगी अपणी तो। अच्छा, बालक आप संभाल लेंगे। इब ताईं तो भगवान की दया तै सुख शांति है अपणे परिवार में। मैं तो भगवान तै न्यू ए प्रार्थना करता रह्या करूँ, जिस ढाळ म्हारा दोनों भाइयां का प्यार बण्या सै ना, इस ढाळ इन दोनों का ही बण्या रहवै। सही सै भाई, वो तो जिसे संस्कार देवांगे उसे सीखेंगे। तो आपन बढ़िया संस्कार दे राखे हैं, अपणे माँ बाप अपणे ताईं बढ़िया संस्कार दे गए थे, तो या तो रीति रिवाज न्यू चालदी रहेगी। वो एक काम बढ़िया नहीं हो गया? कौन सा? अपणे प्रदीप गैल गैल राज का ही ब्याह हो गया, ना तो वे तो नौकरी आला मांगै थे। दोनों भाई बराबर के हो गए अर दोनों का बस गया। हाँ, देखें तो बढ़िया ए काम हो गया भाई, दोनों का ब्याह हो गया। पर एक देखे राज का तो थोड़ा तगाजा सा ए कर लिया आपां ने। खैर कोई ना, इब जिम्मेवारी आ गई तो इब थोड़ा संभलेगा। अरे ठीक सै, टाइम पे जो काम हो जाए ना, वो बढ़िया होया करै। ताऊ जी, हुक्का भर के ल्याऊं? अरे ना, भर के धर राख्या है। तेरा ताऊ तो पीता ए कोन्या, इन्ने खातर भरया था मन्नै तो। अरे बेरा ना किसा तंबाकू लेके आ रहा सै इब की बै, बदलवा के ले जाके, बूढ़ा हो लिया, इब पहलां आली बात ना रही। मैं बदलवा ल्याऊंगा भाई, इब के चक्कर लागेगा जब यो दे आऊंगा और किते ले आऊंगा दूसरा। ताऊ, आप तो कितनी बार कह दी, बीड़ी छोड़ दो। अरे कोन्या छूटती, यो हुक्का बार बार भरण का आळकस मार जा सै मन्नै तै। इब तम ना हो तो कुण भरै हुक्का? कुण सा आगे दिखै उसे नै कह दिया करो भाई। और के? आप तो घर में बड़े हो, किसे नै कहोगे, वो भर देगा। ठीक सै भाई, कोशिश करूंगा छोड़ने की। इन बीड़ियां नै बगाए तो, बीड़ी अच्छी कोनी, बीड़ी तै तो दिन में एक हुक्का पी ले, वो ए बहुत सै। ठीक सै, तो कोई काम हो तो बता दियो। हाँ, ठीक सै बेटा, कर ले किमे पढ़ाई पढ़ोई। के आग लगी है, सारी ये फूस हो रही है। अरे शाम नै तो सड़ण लाग रही है। आंधे माथे आले, 2 नंबर बटन सै इसका। ओहो, सही है फिर तो। सही है फिर तो। क्यां तै इसने खटखट लाग रहा दिन धोळे? इसे खेत में ले जाऊंगा। उड़ै किमे कोनी दिखता अंधेरे में। या खेत ख्यात में ना ले जाणी। क्या कौन हो रहा है? बकवास ना करे। स्याणा मत बणे। लाए कोन जांदे तेरे पै 100-50 रुपये? अरे फिर न्यू बता, तीन तीन चार चार चढ़ा रहे ले लेके ना, बाहर आले तारण खातर मां नाटगी। एक बात बता तू, इसका चानणा रसोई ते ही जावै है, इसके बिना क्यूकर काम चाल जाएगा? फिर तो चानणा चानणा रोटी पो ली है, के जरूरी था ना 12 बजे लग चूल्हा चलाणा हो रहा है। तो तेरे 100 रुपये कोन्या? बात 100 रुपया की कोनी, बात जाण की है। इब घर तै खेत में जाणा है जा सीधा, नहीं तो फिर बाजार में जाणा पड़ेगा। जांदा जांदा काका की दुकान पर तो ले जा। नकली राखै वो तो। हाँ तो फिर क्या हो गया? अरे एक दिन चलेंगे, साल भर की गारंटी, 20 चक्कर काटने पड़ेंगे, इतने में तो तीन चार और नई आ जाएंगी। घणी बात मानने की जरूरत ना सै, मैं ना तारण दूं या। अरे एक बात बता तू, खेत में चांदणे की क्यां में जरूरत सै? मन्नै या ट्यूब चाहे इसके ओड़ै सुई कोन टोणी। परसों राज कै गेल्या पाणी के बारे पै गया था, उस कोठड़े में चौगरदे और उसके भीतर चारों तरफ अंधेरा अंधेरा पड़्या है। अरे खेत क्यार का काम है, सांप बिच्छू बघेरे बेरा नी के पड़्या हो, आदमी नै दिखै नहीं, नुकसान हो जा। तो समस्या राज नै आवै है ना, तो ले आओगा अपने आप। करड़ा काम हो गया, मतलब जिसती समस्या हो ना, वो समाधान काढो, दूसरा मदद ना करियो। समाधान काढ, पर घर के तार तार नहीं। वो लेके ले देगा, ले जाण दे मन्ने यो। नहीं, कोई जरूरत ना सै। फिर परसों मन्ने कंपनी में भी जाणा है। हाँ, तो फिर काल ले आइए, आज सांझ नै ले आइए। तू सारी हाण क्यां दिख गया करे मेरी गेल? अरे इतनी ताती चालण लाग रही है। हाँ, तो ये ना तारणा यो, सांझ नै रोटी क्यां गेल पोऊंगी? या वो रोटी। हाँ, तो फिर गेल गेल तमने ताती भी चाहिए। फिर इस पर सेक के दिया करे के? घणी उल्टी जबान ना लड़ाओ मेरी गेल्या, ठीक सै? जा, अपणा बाहर का तार ले। एक काम कर ले तो फिर, चाल, वो जा रहा खेत में, किमे मदद करवा देंगे। मैं क्या मदद करवा दूंगी? हाँ, ले ये तू भी। ना, मन्ने तो घरां ही बहुत काम सै। के काम करे सै तू? के कोनी करदी मैं? तो सारे गाभ्यां नै पाणी में काढ दी, कदे वो भी न्यू सड़ी जा। धो राखे सैं। धो धो राखे हैं, प्रेस कोनी करी है? हाँ, तो कर दूंगी। देख्या है ना प्रेस के पैरण आळा, इसी ढाळ बात करा दूं तो प्रेस तो कदे करती ए कोन्या मैं, जा गंडी टैंट आळा। ले दे दे। बेटी, या धरती नै गरम बणन लाग रही सै, इसनै भीतर ले जा। ए माँ, मानती ए कोन्या, न्यू कहे जा बाहर हांडूंगी, बाहर खेलूंगी। बालक तो किसे का ना मान्या करे, मनाणा पड़या करे। अर मेरी बात सुण, तन्नै बाथरूम में इतने सारे कपड़े धर राखे धो के नै, उननै कम तै कम सुखा तो देंदे तम। दिन में टिकी ए कोनी, सारा दिन की रोवे थी, ईब खेली है थोड़ी बहुत, ईब सुखा दूंगी माँ। चल कोई ना, मेरी बात सुणी तू, मैं जाऊं सत्संग में, अर मन्नै आण में थोड़ी लेट हो जाएगी। ठीक है माँ, आप कहो तो थारे बेटे नै भेज दूंगी लेण, ती वार हो जाओ तो। ना, दोपहरी में वो के करेगा, थाम ना आराम कर लियो। अर मेरी बात सुणे, भीतर रहिए, कदे बाहर न जावे नै, परली कानी ना देख और देख, मैं के कहूँ हूँ, नहीं ना आते पिटूंगी फिर मैं। ना ए माँ, कितनी बबूल सी है। अर जद इसतै कोई किमे कहण लाग जा, जद नू नू देखण लाग जाएगी, नू सोचेगी मेरे तै तो कोई कुछ कहता ए कोनी। ठीक सै, ले पकड़ इसनै, अर बाहर नै ना हांडियो, अर काम दाब लियो दोपहरी में। ठीक है माँ, मैं नू कहूँ थी धार मैं काढ ल्याऊँ के? क्यों धूप में दुखी हो रहे हो? मैं अपने सारे घर में ढूंढ आई, मैं कर दूंगी शाम नै अपने आप। अरे तो के तन्नै थोड़ा काम हो जाए है, मैं लाग रहा हूँ। फिर कर भी दूंगा, ठाली पड़्या था। थमनै बेरा है, धूप में आपकी तबीयत खराब हो जाओगी। जब तबीयत खराब होगी तो तू रही मन्नै संभालण आली, संभाल लिए। मैं तो हूँ ही, फिर भी अपना ध्यान रखना चाहिए। चल छोड़ सारी बातां नै, मैं तो बाजार में जाके आया था, एक आधे फार्म फुर्म भरे थे, यो कॉलेज पूरा हो गया था, मौके तो नौकरी की बात बन जाएगी, तो भाई का सहारा लाग जाएगा। तो फिर के रहे हैं? कोनी, सारी भर्ती कैंसिल हो रही है। कोई बात ना, थम टेंशन ना ल्यो, फार्म तो लिकड़ते रहे वहाँ भी, फिर भर दियो। अच्छा, ईब समझ में आई मेरे, टेंशन के मारी पीछे इकल्ले काम करण आगे, ना तो सीधे भीतर आओ। और एक इस घर में तू ही समझण आली है, तू ही समझेगी। बस जी माड़ा सा हो रहा था, मैं चल यो फिर काम पड़्या दिख गया, मैं यो ही कर ले, सोचता सोचता हूँ खजला रहा था। एक बात बताऊं थमनै, एकल्ले रहण तै या एक कानी जाके काम करण तै टेंशन दूर ना होया करे, किसे माणस तै शेयर करण तै टेंशन दूर होया करे। तो नू बता, आज तै पहले तेरे तै कोई बात छुपाई है मन्नै? हाँ, तो आज तै न्यू ये बात ना छुपी, क्योंकि मैं पहले ही समझ जाऊँ किमे तो बात है, पहले ही पूछ ली हूँ। चल छोड़ सारी बातां नै, इतना बीमार होणा के, कितनी भयंकर लू चालण लाग रही है, क्यों आवै थी पीछे तू? तो फिर थम क्यों आए थे? मैं तो थमनै देखती देखती आई थी। और चलो, मन्नै बेरा किमे खाया भी ना होगा टेंशन में। चल। अच्छा, राम राम है। अरे राम राम, के ढंग आ रही है? ठीक सै, के खोदा पाड़ी कर रहा है यो? के मना भाई, या लाइन देगा वहाँ। फिर एकला क्यों काल पा रहा था, उन्नै लिया और चाचा कुंडू नै? इसमें के बार लागे थे बता, मन्नै एकला 10 मिनट में ना पाड़ बगाऊंगा। मैं तो है ना, जै बर भी देखूं, एकला ही लाग्या रह तू यार। जब भाई घण्या का काम हो तो घर आले सारे आ जाए हैं, और जब मेरा एकले का हो तो मैं एकला कर जाऊं हूँ। ना, कड़ा जाए। वो ताऊ ताऊ ही कोनी कदे खेत में। इब तो न्यू देख, इब किमे बाड़ी बूरी ना, किमे फसल बूरी ना, ये जवार में पाणी लगाणा है, ये मोटर चला के मैं भी घरां चल्या जाऊं। इब गेहूं लगड़े जिब कुछ आ गया था, जिब भी ना आया। अरे सारे काम तो मजदूरी में होए हैं। बता के करें थे घर आले आके? हाँ, उसने तो पीसे पीसे संभाल ले होंगे। लेणा देणा मेरे हिसाब तै हो रखा करया। हाँ, लेणा देणा तो भाई ही करे है। चाचा, तू तो कती बावला रह लिया। ये पहले भाई ना रह रे, अपना हिसाब किताब ना काबू पर रखा कर, ना तो है ना इसी लात लग गई कुआं, समझ में नहीं आओगी, फिर पछताओगा, हैंडी आड़ पंचायत जोड़ दा। भाई, मेरे भाई के बारे में मेरे तै फालतू कोई कोन्या जानता। अर आज ताईं तो म्हारे दोनों भाइयां में बहुत गहरा प्यार सै, अर जब ताईं निभाएगी, निभावांगे हम तो। हाँ, नू तो बरसों जेही ढाल सारी उम्र लाग्या रहिए निभाण खातर। एक बात था, बड़ना नौकरी लाग रहा है। हाँ, लाग रहा है भाई, अगला ने मेहनत करी थी। अरे तेरा आला के करे है? मेरा आला भी लाग जाएगा, इब तो कॉलेज की पढ़ाई पूरी करी है सै। न्यू हांडे है। अर रोटी कौन बनावे है? रोटी तो हमारा बोड़िया बनावे है। फिर थारा के है? पीसा इसी चीज सै, बड़े बड़े निशाना कर दिया करे, अर समझ जाए भी। अरे म्हारे घर में ऐसा कुछ ना सै, हम तो सारे मिलजुल के काम करां हां। पहले बड्डा भाई कमाया करता, फिर मैं स्याणा हो गया, मन्ने संभाल लिया। मैं कहा, भाई तू आराम कर ले। वो तो भी कमा ले, फिर उसने बण्या बणा काम पा ज्या है, मुट्ठी में ले रहा सारा सौदा ने, तने के जाणै बता। भाई तेरे दिमाग में चाल री होंगी ये बात, म्हारे दिमाग में ना आवे। आओगी तेरे दिमाग में, टेम लगेगा। बात करे है छोरा। म्हारे दिमाग में कदे बात आई है कोन्या जो कहण लाग रहा है। बावली बावली बात करे। चले चालते घर में बिगड़ जाना। बेरा ना वो किस महाराज का नाम ले रहे हैं, पड़ोसियां तै चूहे का रोला नहीं होता। अरे बेरा कोन्या सुसरे, दूसरे दिन डीजे बजा के खड़े हो जा, के ठा रहा है? अर अपणे अण के डीजे बाजे है अर अपणे लठ बाजे है। किस्मत की बात है भाई। एक बात बताऊं ना, नौकरी तू लाग रहा है, नौकरी उनका एक लाग रहा है, आप ही दोनों हो गए हैं, फिर भी उनका कलेश कोनी अर अपणे कलेश है। भाई, गहरी घूंटी दे रखी है कि मैंने कि मैं कलेश नहीं होता इनके घर में। सोचण की बात सै यार। मन्ने तो सुहाणा सै कोनी भाई, देख। ये आ गई बा चाची, इस तै बतलावां, राजा क्या ही। चाची राम राम। भाई राम राम सारी चोखी, पर न्यू किस तरियां घर तै बाहर ने बैठे हो? घर तै बाहर ने राम राम है। राम राम बेटा, ठीक सै के? माँ हम तो ठीक सां। थारे घर ने रोला सा हो रहा था। म्हारे घर ने रोला हो रहा था? बावला हो रहा है के? म्हारे घर में तो इतनी सुख शांति सै, भगवान सबके घर में देवे। फिर हो जाएगा तो कल थी। क्यों भाई? अरे रोला ना हो रहा था। तो बोलण लाग रहा है तू। डट भी जाया करे। और के तो हो रहा बोला। मैं गया था खेत में। और चाचा चक्कर आके पड़ गया हुंदा। वो ताऊ ने भेज दिया, अगर हाथ बटवा लेगा उसके गैल खेत में माड़ा मोटा बता। भाई, जाण तो लाग रहे और कुकर जावेंगे? बड़ा जाण लाग रहे हैं। बेचारा एकला पाइपां ठा ठा के लाग रहा था, बता। भैया क्यों जाण देंगे, मुंह पर रपिये मारे महीने वाले दिन, बोलण जोगा कोनी छोड़ रखा अगला। हाँ, बात तो या भी है। फिर भाई, थम क्यां तै जळण लाग रहे इतने? जळां कोनी काकी, नू बता, महीने वाले दिन थारा 60,000 की तनख्वाह है, 1 रुपया पाओ तेरी गोज में कदे? सै 1 रुपया हाथ में? भाई, इसा है, थाम राख्या करो अपना काम तै काम। अरे म्हारी माँ देख, कुएं जाके देख लिए, लाख तै नीचे रुपये नहीं पावेंगे। तू तो चाची ऊं काल पा री है, हम राह की बात बतावां तने, अर हम घर बसवावां हां, उजड़वांदे कोनी। नू देख तू, वो सारा दिन एसी में रह जा है, तू हमरा काका धक्के खांदे हांडो, कित आए बता, दोपहर में चाल के ने। भाई, मैं तो सत्संग में तै आई हूँ, और कित जाऊंगी इसे दोपहरे में। काके तेरा भला ही कहां, समझ में आओ तो ठीक सै, ना हो तो बता दिए। बाकी बात बताऊं, बालक बराबर के हो जाए ना, हाथ पै हाथ धरे बैठे रहना अच्छी बात कोनी होया करे। अरे क्यों समझाओ, समझाण का फायदा है कोनी, कोई दिन पाछा आपे ना जाएगी बूझण, आ जा। अरे हमने देख ले, दिन रात काम करां हां, इतना सारा सौदा उंदी संभलवा रख्या है। इब करया करया काम के पीसे आओगे ना तो कोई काम ना करे। उन दी क्यों, वा काल के वा बहू चाट की जांदी रहेंगी, आड़े करके ढूंढना खाली फिर डट जाएगी। छोरा कन चौधर हो है ना, कमाई कुण खाऊं की कड़े जा है, आती 1 रुपया मांग के देखा कि जा उनका रुपया, बेरा है तने, बूझी आज ताईं? ना भाई, कदे बूझी तो कोनी मन्ने। बहुआं धोरै जा है, बूझण का मौका ही कोनी देंदी। एक काम न्यारा है देख्या थारे घर में, सबके घरां में लुगाई यही चाल है। थारे मेरा ताऊ कुंडू की चाल है, तेरी चालनी चाहिए थारे घरां। कुंडू की भी ना चाल रही, इतनी चांगली लगाण लाग रही है। ना, सारा माल उसी घर, चाबी संभाल ले अपनी। अरे कौन समझ में आवे यार, इसने समझाई, ट्रेल में बिठाया जा। बालक बात तो ठीक कह थे, इनने कदे मेरा हाथ में 1 रुपया ही ना धर लिया। ऊपर तै यो खसम सै, यो तो कदे काबू में ना आंदा। कुछ भी कह दूं, मेरे ऊपर टाड़ के पड़े सै। प्यार तै तो बोलण का नाम ए कोनी। कोई ना कोमल, अगर इब भी मुट्ठी में नहीं करे ने, तो सही कह दे, ये बहू सब किमे चाट जाएंगी। सारी हाण ने इस होके के चिपटा रहा कर, और कोई काम कोनी के? अरे भाई नै होक्का भर के दे दूं, पाछा और काम कर ल्यूंगा, के बिजली पड़ रही है। उस भाई की ना गुलामी करे जाइए सारी उम्र, उसके तलवे चाटे जा। अरे कौन किसकी गुलामी करे है? सारे जने आप अपना काम करां इस घर में। अच्छा, फिर आज खेत में के करण गया था तै? खेत में ज्वार में लाइन ना पाड़नी थी। फिर चक्कर भी आ गया होगा। किसी बात करण लाग रही है? बात क्या होगी? बात बताओ ना, मतलब। तन्ने चक्कर आया था ना खेत में आज? मन्ने तो को चक्कर आया ना, कौन कहा है? तू ठा के ले आई थी मन्ने खेत में तै? रहण दे, सारा बेरा पट्टा है मन्ने, अगर मन्ने किमे ना बतावत तो। हे भगवान, इन लुगाइयां तै तो भगवान सुलटे भाई। बेरा ना कित तै बात ल्यावे हैं, के देख के आवे हैं। किसने कह दी तेरे ताई? मैं तो खेत में था, लाइन पाड़ आया था, घूम आया था, चुपचाप घर नै आ गया। मैं सत्संग में थी, मन्ने उड़े बेरा पाट्या, मैं तो उड़े तै तगाजे तै भाजी आई। अर के नाम सै, न्यू बता, थोड़ा बहुत तेरा भाई भी जा सै खेत में, उसने भी लगा लिया कर एक मसा काम में तै। तू मन्ने एक बात बता, भाई ने पूरी उम्र ना करया है खेत का काम। फिर इब कर लेगा तो क्या हो जाएगा, टूट गया उसके? अरे तो हम के करांगे फिर? हम बैठे बैठे भाई की कमाई खाए जावांगे, हमारा कोई फर्ज ना बनता। कोई कमाई ना खाई, सारी उम्र ना बराबर में खड़े होकर काम करया उसके। अरे तो इब भी कर लेंगे, के घस है अपना, इस देही का के बनेगा? या बात मैं कहना चाहूँ हूँ, बराबर में खड़े होकर काम कर लेगा ने, किमे घिसा कोनी उसका। मैं मारूंगा मेरी श्री रांड के जबाड़े पे। बस यो ही कर सके है। कदे भी मन्ने हक की बात करी है ना, हमेशा नुए मारे तने मेरे। और कोई काम ना आंदा तने, सिर्फ भाई की मेर में बोलना आवे सै। एक काम कर, मन्ने जहर की गोली ल्या के दे दे, खा पी के वहां मर जाऊंगी, जब तने मेरी कदर हो जाएगी। अरे तू मारण पर तो मन्ने तुल रही है, क्यों तू मेरे जी ने क्लेश कर रही है? आराम तै होक्का भरे था, आराम तै रह रहा था, बेरा ना किसने सिखा दी, के सुन के आई सै मेरे ऊपर? किसी ने ना सिखाया, मेरे तो किसी ने ना सिखाया। जो सच्चाई है ना, वा बताण लाग रही हूँ, पर तै कदे कोन समझा मन्ने। सारी उम्र मन्ने तेरे खातर के कोनी करया, कदे न्यू सोची है मन्ने के चाहिए और के नहीं चाहिए? अरे तो मैं कद नाट्या हूँ? तो आग कद भरी सै? मन्ने बेरा है दोपहर में गर्मी पड़े सै, और मन्ने ढंग लाग गया, तेरे दिमाग में गर्मी चढ़ रही है, तन्ने ना बेरा के बोलण लाग रही है। हाँ, हाँ, इब तो मैं अपने पागल भी दिखूंगी, क्योंकि अपने हक में बात कहण लाग रही हूँ ना, जा मारी। तू मन्ने एक बात बता, इस घर में शांति रहण देगी कि ना, अक न्यू युद्ध मचता रहेगी? आज से पहले कदे बोली कोनी मैं, आज बोली हूँ, क्योंकि मेरी आँख खुल गई। अरे, या बात मैं सोच रहा हूँ, आज क्यों बोल रही है? आज तो पहले कदे बोली है कोन तू इसी बात है। क्योंकि मन्ने बेरा, इस घर में मेरा कोई अपना कोनी, जा मारी। अरे, सब अपने सै, कोई पराया कोनी इस घर में। सबकी देखभाल की जिम्मेवारी बने है, सबके काम करण की जिम्मेवारी बने है। सिर्फ एक मेरी कोनी बनती, मैं बीमार भी हो जाऊं ना, मेरे तो गोली दुआंदी आला भी रोवो थमी। कद ना दिखा के लिया डॉक्टर के, तने जयपुर ताई गाड़ी में ठाई ठाई हांड्या था। ते? मोती झरा बिगड़िया जब तेरा। सरकारी अस्पताल में लेके गया सै, प्राइवेट में कोन लेके गया। ठीक। घर ते रुपये कोन लागे ना, जा मारी। उस टाइम भी तेरा भाई के बोल्या, ना भाई, रुपये घणे लाग जाएंगे, सरकारी में लेके जाए इसने तो। हाय, वा कड़े जा रही है रेखा? माँ, वा तो सूट आली के जा रही थी, आने आली है बस। के बात, सारे घर का काम का ठेका तन्ने ठा रख्या सै के? एक आधा काम उससे भी करवा लिया कर, तू किमे आप रोटी ना खांदी? ए माँ, तड़के का वा कर ले, सांझ का मैं कर ल्यूँ हूँ। अर माँ, जिसके आगे आ जा वो ये कर लेवे है। काम के लिख राख्या है कि यो तन्ने करना है, यो मन्ने करना है? हाँ, लिखूंगी, पर मैं, के काम कौन सी ने करना सै। थारा ना बाटा पड़ा नू। के बात होगी है माँ, क्यां ती ताती हो रही सै? आगी बेबे, गई होगी सूट सिमने। तो माँ, के बात होगी, सूट तो सिमवाने हूँ भी। तू चुप हो जा, बीच में ना बोले घणी। हाँ, तू बता भाई, और सूट सिमने गेर के आणे के, गेरिया? तो माँ, अपने घर ते ले आई थी, वे सिमने ही तो गेर के आई हूँ, और दो नैना के भी गेर के आई मैं तो। तू कहना के चाहवे या बात कह कर के, तो मतलब आड़े ते सूट पहरती है कोनी, तेरे घर ते ही आवे जो आवे सै। तो इसमें लड़न की कौन सी बात है माँ? क्यां ती ताती हो रही है? के बात होगी? किसने के कह दी थारे तई? आज के बाद ने पड़ोसियां के चली मत जाइए, मैं जाऊंगी जित जाना है। घणी दादी ना बने इस घर में। तो मन्ने थारे ती कही थी पहले, जब तो तुम न्यू बोले मेरे गोड्यां में दर्द सै, तो मैं के करती? कोई बात ना, आज तो ये गोड्डा का दर्द भी ठीक सै, मैं आप चली जाऊंगी। माँ, इसने 9 साल हो गए इस घर में, इब ते सब नै जाणै है। जाणेगी, दादी जो बण री सै इस घर की या। माँ, आस पड़ोस में चली भी गई तो के बात होगी? अरे फिर वा म्हारे गाम की सै माँ। ठीक, वा तेरे गाम की सै ना, वा ए सिखावै है कि अपणी सासू की कदर मत करया करो। माँ, हर काम करण तै पहले तेरी ए पूछ करै हैं। दिक्खै सै मन्नै जिसी पूछ करो हो। आज के बाद नै काम बांट दूंगी, अपणा बांट बांट के काम करियो। माँ, काम हमनै करणा है, हमनै बेरा है कौण सा कौण सा काम कर सकै है, इसमें बांटण की के जरूरत सै? तू तो चुपे रह, तू तो आधे तै ज्यादा पड़ोसियां का काम करके आवेगी, या लागी रह सै। और तू सुण मेरी बात, छोरी नै संभाल्या कर। माँ, ये भी तो करवावैं मेरे गेल काम, अर मैं भी इनके गेल करवा दूं। के बात होगी, ये सूट गेरण चले गए थे, मैं पीछे तै काम करण लाग री थी। ये बात पाई जा तेरी तो सारी हाण, बेरा नी क्यां तै इंजन सा गरम होया रह सै। किमे घणी नी बोलण लागी आजकल, जा मर ले भीतरां नै। माँ, हम काम कर लेवें, दीदी लत्ते धो लेगी अर मैं बर्तन धो लूं। जाओ आप, हम चाय बणा के देवें। पहले चाय फूक दे, जा। ठीक। जा, शिकंजी घोट के प्या दे अपणी सासू नै। हांसण की जरूरत ना सै, फिर टांडेगी तेरे ऊपर। मैं तेरे तै न्यू कहूँ, इतना छो ना करया कर। माँ की तो आदत है बोलण की, हांसूं ना तो और के करूँ? तेरे कहण तै हांसूं या माँ कहण तै हांसूं? तू चल, चाय बणा के दे ले, मैं मांजूं इन कासणां नै। जा। मेरी बात सुण, छो मत ना होए, मैं अपणे आप कर लूंगी सारा काम, आराम तै बैठ के बस मेरे गेल बोले जा, मैं उसे में राजी हूँ। फड़वा दे मेरा सिर। भाई, आ जाओ, बैठ जाओ। हो आया था मंडी में? हाँ, जा आया। ऑनलाइन सरसम दी थी, किमे अपणी फालतू जा रही थी, तो हिसाब किताब रह रहा था, आढ़ती का वो हिसाब करवा के आया। भाई, वो बाहर का तो हिसाब किताब ठीक सै, पर घर का हिसाब किताब थोड़ा खराब सा हो रहा सै। घर का तो ठीक सै भाई, आप देख रहे हो, घर का तो हिसाब किताब लेण देण सारा है, के हो गया? वा बात ना कहता मैं, घर में खटपट चाल रही सै, अर मन्नै कई दिन हो लिए देखते देखते। मैं न्यूए ना बोलूं था, मखा चलो कोई बात कोन्या, पर इब तो पाणी सिर के ऊपर तै जा लिया। हाँ, या बात ठीक कहो भाई, मैं भी कुछ दिनां तै देखण लाग रहा हूँ। आप आली बहुड़िया है, वा किमे ज्यादा ही चिड़चिड़ा स्वभाव की हो रही है। फिर दिक्कत के सै? कम तै कम बैठा के तू बूझ तो सकै है, अक के बात सै? मन्नै तो भाई सारी ढाल तै बूझ ली, पर वा बेरा ना किसकी बहकाई में आ री है, कोई सिखावै उसनै, के बतावै सै, सारां तै घुला ए राखै है। वे बहुड़िया हैं, उनके साथ घुला ए राखै है। मन्नै ठीक मुंह तै ना बोलती। देख भाई कृष्ण, गाम मिसाल दे है अपणे भाईचारे की, अपणे परिवार की, कोए आंगळी ठाणिया कोन्या। अर इब तो या बात घर घर नै सै, थोड़े दिन पड़ोस में पहुंचेगी अर फिर गाम में भी। ये अच्छी बात तो कोन्या, बेइज्जती म्हारी ए बणेगी। हाँ, वा बात तो सही है भाई, इतने सालां तै अपणा परिवार कट्ठा रह रहा है अर इतनी शांति तै घर चाल रहा था, यो अचानक तै के हो गया बेरा कोनी। सब किमे आपस में घुलण नै तैयार रहवै। ना घर नै क्यां चीज की कमी सै, ना इन्नै लेण की सांस सै, ना देण की सांस सै, सब कुछ तू संभाल राख्या। इतना बढ़िया परिवार चल रहा सै। पर भाई देख, बैठ के बतला, दिक्कत के सै, बूझ। ठीक। अर किमे समाधान ना हो तो मेरे तै बता, मैं समाधान करूंगा उन चीजां का। आप घणी टेंशन ना ल्यो भाई, मैं बैठा के आराम तै बूझूंगा के बात सै, किसे चीज की कमी बेशी सै, किमे चीज ना ल्या के देते हो तो वा बताओ, मैं कर ल्यूंगा बात, हैं? रोज रोज का कलेश करणा बढ़िया ना होता भाई। जिस घर में कलेश होता हो, उड़ै लक्ष्मी भी ना रह्या करै। जब मैं कहूँ तन्नै, घर कै ध्यान दे ले थोड़ा सा, अर प्यार तै रह ले इमी तै, छो में आण की जरूरत ना सै। ना ना भाई, छो में क्यां नी आणा है, अपणा ए घर सै, मिलजुल कर बैठ के बतलावांगे दे, के बात सै। ले, मार्केट कानी जाऊँ, पैसे दे दे किमे, वो डीएपी आले का हिसाब किताब कर आऊँ सूं। ले, ले आऊँ। ठीक सै। के करे चाची? बेटा, भैंसां नै पाणी पियाऊं थी। मेरी बात में झूठ पाई तन्नै किमे? हाँ भाई, तू ठीक कह था। हम तो काले बळद की तरियां कमावां थे। हमनै के बेरा था, ये म्हारी मजबूरी का न्यू फायदा ठावैं सैं। हम तो कदे बोले ए कोनी। चाची, इब भी टेम है, अर संभल जा। फिर तम बूढ़े हो जाओगे, फिर कोई फायदा कोनी, पछताए जाइयो। दीवार कढ़वा ले ढूंढ में को, अर खेत ले बंटवा, अपणा हाथ में रख सारा सौदा ने। बात तो कती तने सोले आने सच कही सै। मैं नू करूँ, सारा काबू साचा कर लूँ बेटा, तेरी बात में दम सै, ना तो सारी जिंदगी ने नुए कमाणा लिख राख्या था। आ जा चाचा। आ गया मैं तो। तो तू सै म्हारे घर में आग लगावण आला असली बिघनी। आग कौन लगांदा यो? कर ले बात। सही बात बतावे है। हाँ, तन्ने सही लागेंगे ना, क्योंकि घर तो म्हारा पाटा है ना। मेरा शक तो उसे दिन हो गया था, तू खेत में मिल्या था ना, अर मन्ने भड़कावा था। फिर मैं कहा, इसके चाल चलन देख लियो मैं, और यो म्हारे घर में के के आग लगावा है। इसने भड़काना ना कहा करे, मैं थमने समझाऊं, थारे समझ में नहीं आ रही है बात। अरे मेरी क्या ही समझावे है तू? तू म्हारे घर में चौधरी लाग रहा है के? तू न्यू कर, ठीक सै, टेम रहते हम संभाल गए। अर मन्ने तेरे पर नजर डाट रखी थी, मगर देखूंगा यो के क्या हरकत करे है। चल, ये पोल खोलूंगा म्हारे। अर तू भी आ जा, पाछे कर लियो घेर का काम। आजा, तेरी आंख्यां आगे इसका पोल पट्टा खोलो। नहीं, मेरी के पोल खोलेगा, बता। हाँ, वो तो आगे आ जा तू। ले बाबू, बढ़िया है, कोई दिक्कत नहीं है। सब ने बेरा पाटना चाहिए ना तेरी करतूत का। कृष्ण, के है यो? यो ऐसा भाई असली बिघन की जड़ है, जो म्हारे घर में पाटा टूट करवा रहा है। सब ने अलग अलग सिखावा है, उसने उसके खिलाफ भड़कावा है, उसने उसके खिलाफ। हैं? मैंने वो पहले भी देखा था एक दिन, मेरा शक हो गया था। फिर मैं कहा, इसने करण दे इसकी ओछी हरकत जो कर रहा है। इस? अरे, हमने के बिगाड़ रखा थारा? ना थारी म्हारी कोई दुश्मनी, म्हारा घर बसता अच्छा ना लगे कितना? अरे तेरे के जलन हो रही थी, तू म्हारे घर ने क्यों ना खुश देखना चाहवा था तू? अच्छा, थम ऐशो आराम करो, कांध के कांध लागे, म्हारे स्वाद रोज दो, म्हारे रोला माचे जीवे, हैं? और थाम ही महसूस हो रहो, दिक्कत तो होएगी म्हारे। ओ भाई, हम तो थारे झगड़े तै ही परेशान हाँ। न्यू कहा करे, आस पड़ोस गाम गुआंढ में रोले रबदे माड़े होया करे हैं। फिर थारे कारण हो रहा हो, तम सुधार करो, उसमें हमारा के खोट सै? अरे, थम पड़ोसी आदमी, कदे समझाण भी कोनी आए, स्वाद तो थमने ही बतेरे लिए म्हारे। अच्छा, हम के समझाण आए थे? कोई समझे जब बता बेटा। अर हमने के अच्छा लागे है, अक पड़ोस में कुतक बाज रहा है, हमने रोटी भी ना बांधती। अर तेरे बाप की तो मरोड़ सब तै अलग सै, कहीं की मानना हो? कितने कोनी समझाए थे हमने, हम भी न्यू उकसा कर दे। मन्ने तो तेरा बाप 10 बार समझाया था जाके, न्यू बोल्या, म्हारे घर आण की जरूरत कोनी, हम आप संभाल लें म्हारे घर ने। अरे किया, म्हारे घर में थे बावली, दूसरे की सीख समझ कर अपने घर ने बर्बाद करण लाग रही है। जुकर तम कट्ठे होके समझाण लाग रहे हो ना, हमने भी समझा दियो और म्हारा भी कोनी रोला माचै कदे। तो हम के पागल सो, लेकिन दो समझानिया अंदर है, वो फद्दू कुहावै है। बाबू उदन जा तो रहा था, उदन तेरी माँ के बोली, बोली थारे कारण जूत बाज रहे हो, बता हम के लेण जावांगे भाई हटके। अरे इसका क्या मैं समझ में ना आओ भाई, तेरे तै एक बात बता दूं, कान खोल के सुन ले। जा आज तै पाछे म्हारी देहल पर पां टेक दिया ना, सुसरे ने अच्छी ढाल से मारांगे घेर के भीतर। भाज जा आड़े तै। इन्हें क्यों कहण लाग रहा है? सारी गलती तो इसकी सै, अपने घर परिवार ना देखण लाग रही, दूसरे की सिखाइया मारी है। शर्म आनी चाहिए बोड़िया तने। तो वो कौन सा गलत कह रहा था? म्हारे हक की बात कह रहा था। के हक ना मिल रहा तने? सबके में मिलण लाग रहा है। के मिलण लाग रहा सै? सारी उम्र होगी कि गुलामी करते करते। तू चुप हो जो, ना दो एक और खाओगी। बावला हो रहा है के? मेरे मार सको बस, इस बूढ़े ढांग ने शर्म आंदी कोन्या। माँ। के बोल रही है तू माँ? सही बोल रही हूँ। न्यू बता, के है तेरे नाम पे? सै किमे? इस ताऊ ने सब किमे अपने नाम पे कर रखे सै। कदे छोटे भाई के बारे में सोची सै? तू होली बेशरम है। तन्ने ना बेरा के बोलण लाग रही और किसके सामने बोलण लाग रही हूँ। सही बोलूं, जिसके सामने बोलूं सूं। समझ नहीं आता, बीबी कौन समझे? के चाहवै तू? बोलो थम। तू चाहवै के है माँ? मैं चाहूँ अलग होना। या इस किससे अलग होगी माँ? क्यों? किससे कोनी होंगी? इनसे अलग होंगी मैं तो। एकली होवेगी, कोई कोन चाले तेरी गेल्या। थम क्या न जाओगी? इसने सिखा राखी सो। यो नु चाहवै सै, सब किमे काबू में रहो मेरे। ए, या इस घर ने बर्बाद करण पर तुल रही सै, और बर्बाद करके मानेगी या। बर्बाद ना करती मैं, आबाद करूँ सूं। मन्ने ना बेरा था बोड़िया, तेरे दिमाग में इतना जहर सै मेरे प्रति। अर के कैसे, सब कुछ मेरे नाम सै। अरे बावली हो जाएगी, इन दोनों बाळकां के नाम करवा रख्या जो कुछ सै, बराबर हिस्सा। मेरे हाथ पल्ले कुछ ना सै, एक चवन्नी भी। सारा हिसाब किताब कृष्ण देखे है घर का, सारा घर बार यो संभाल रह्या सै। अर तू, तू इसी सोच रख रही है मेरे प्रति? हाँ, हाँ, कहण तै कुछ नाम ना होया करे। बातां के पकौड़े तो कोई भी तार दे ताऊ। इस तै कागज दिखा दे कृष्ण, जब विश्वास होगा। इस ताईं भाई, किमे सबूत दे ल्यो चाहे, या ना मानै। ल्या रे राज। माँ। देख लिए ताऊ आंख्यां तै। थम देख ल्यो। अरे जो होण लाग रहा है इस घर में। मन्नै तो बेरा है मेरा भाई का, मेरा भाई का मन में पेट पाप कोन्या, अपणे तै भी ज्यादा चाहवै है हमनै। हाँ, बसा दिया होगा तेरा ढूंढा का न मन्नै, जब बोल रहा है इतना। देख। ये देख ले, पढ़ ले, सब किमे इन बाळकां के नाम कर राख्या है। पढ़ना आता हो तो अब पढ़ के सुनाऊं। ध्यान तै देख ले कृष्ण, आज ती भाई नहीं, बाळक की ढाल राख्या मन्नै। अर ये दोनों बाळक हमेशा बराबर माने। मेरा भगवान जाणै है अगर मैं झूठ बोलता हूँ तो। बाकी ठीक सै, जब तम न्यूए चाहो सो, तो कृष्ण, आराम तै बसो और खुश रहो बस। ना ना ताऊ, किसी बात करो, कित जाओगे आप? आपका खुद का घर है, हमने कुछ ना चाहिए। इस घर तै जाओगे ना भाई, तो या जाओगी। ताऊ, मेरे तै गलती होगी बहुत बड़ी। मैं उनके भड़कावे में आ गई थी। उन्होंने कहा, ना तो थारा छोरा कमांदा, ना कुछ और, और थारे है के, बाट्टे में के आवै सै। मेरे तै गलती होगी बहुत बड़ी ताऊ। तेरै जबान ना थी के? न्यू कहो था थारा छोरा ना कमांदा, तो न्यू कहो और घणे हैं हमारे घर में कमावणिये। थारे धोरै तो कोनी मांगण आते। और नौकरी तो माँ किस्मत की होया करे, मिल जा तो ठीक सै, ना मिली तो अपना घर का धंधा। तो बेटा, गलती इंसान तै होया करे ना, भगवान तै तो कोनी होंदी। होगी मेरे तै भी गलती। तो ये पराई सीख पालनी जरूरी थी के? हमनै ना बेरा, ये भाई तै मांग, माफी मांगे तो। अरे कोई बात कोन्या, मन्नै तो माफ कर राखे सै। बढ़िया, वो कह्या करै ना, बंद मुट्ठी लाख की, खुल जा तो खाक की। जो कट्ठा रहण में फायदा सै, वो न्यारे न्यारे होण में कोन्या। राम राम जी सारां नै। तो भाई, आज के टेम में इसे बहुत कम परिवार बच रहे हैं जो कट्ठे मिलकर रह रहे हैं। तो इन परिवारां नै बणाए राखो और दूसरे की सीख मत मानो, क्योंकि अपणा घर पाड़ण खातर दूसरे हर संभव कोशिश करे जा हैं। लोगां सहन ना होती अक इनका घर क्यूकर बस रह्या है, क्यूकर हंसते खेलते रह रहे हैं। तो दूसरां की सीख मत मानो, उस घर में अपणे बड़े बुजुर्ग हैं, उनकी बात मानो और उनके संस्कारां पे चालो, घर में सुख शांति बणी रहोगी सदा। तो भाई, इसी के साथ वीडियो लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंट करके न्यू बताइयो कि भाई वीडियो किसी की लागी। और चैनल सब्सक्राइब कर दियो। हाँ, इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा, जय श्री श्याम।